राम राम बे मेरी सारी फैमिली नै। उम्मीद करूँ बे तम सारे ठीक होगे। बे थारे इतने मैसेज आ रहे हैं, मैं सब के रिप्लाई नहीं दे सकती। बार बार यो ए मैसेज और ये कमेंट आवे हैं, अक बेबे तने वीडियो डिलीट क्यों कर दी? मेरा थोड़ा फ़ोन का कैमरा भी ख़राब हो रहा है, कलर वलर सारे इसे हो रहे हैं, क्योंकि इसकी डिस्प्ले चली गई, तो नया फ़ोन लेना पड़ेगा। फिर थोड़ा टाइम हाँ लगेगा जब ले आऊँगी। इब थोड़ा दिमाग सेंटर में नहीं है, तो उसके बाद खरीदांगे। तो बात के थी बे, मैं कोई स्याही व्याही ना घाल रही बे, कदे न्यू सोचो स्याही घाल रही है, डिस्प्ले के कारण आँख इसी काली काली आ रही है। के बे तने वीडियो डिलीट क्यों कर दी, वा वीडियो डिलीट क्यों कर दी? बे मन्ने ना करी वा वीडियो, वा डिलीट करवाई गई है। और डिलीट नहीं है, वा इब प्राइवेट है, उसने मैं पब्लिक कर भी दूंगी अगर मेरे पर न्यू टॉर्चर और मतलब हरासमेंट करे गए मन्ने, क्योंकि धमकी ला लो, फ़ोन लगा लो, फ़ोन कराया गया है किसी और के थ्रू, खुद की औकात नहीं है फ़ोन करण की, स्यामी बोलण की, दूसरे का धोरै करवाया है। आज या वीडियो गेरूँ या डिलीट करवा के दिखा दियो, और पूरी सारी बात बताऊंगी जो जो हुई है। क्यों दर्द होवे है, इतने इज्जत के ठेकेदार थे तो वो बालक क्यों मजबूर करया मरण खातर दो आंगल का? उसकी माँ का और उसकी बाहण का तमने कुछ नहीं छोड़ा, उनके घर का ताला बेड़ दिया, उनका बचा के है आज? बच रहा है उनका कुछ? जिसका एक बेटा 12 साल का था वो, जब उसका पापा गुजरया, जब क्यूकर किन दुखा तै उसकी माँ ने पाल्या होगा। तमने है उस बात का अंदाजा, जिनका घणी इज्जत इज्जत लाग रही है? अरे जो भाजी उसका तो थारे पे कुछ बण्या नहीं, जो लेके भाज्या उसका कुछ बण्या नहीं। उस बालक पे इतना टॉर्चर और हरासमेंट कर रखा, वो बालक मरण खातर तमने मजबूर कर दिया, हाँ तू मर। भाई कोई किसे ने आज के जमाने में भजा सके है? बताइयो मने कमेंटा में। अर ब्याहे थ्याए बालक ने, कुआरे ने तो न्यूए कह दे भाई कुआरा था अर भजा दी। अर उसकी खुद माँ न्यू कहण आली भाई म्हारी बेटी मौज में थी, तो मौज आले बालक ने अर ब्याहे थ्याए ने भाई कुण भजा देगा? कुण इसा पागल हर किसे के कहे ते भाज जागा? और रही मेरी बात, बे ना तो मेरा उनके घर ते ही आणा जाणा, ना मेरी इतनी फालतू की बोल चाल थी। घरां भी मैं न्यू ला लो उनके कदे जब गई होंगी, मेरी वा मौसी मतलब मेरी बाहण की सासू जिया करती, उस ते फेटण गई होंगी, ना कदे उस देहल पे म्हारा जाण का मतलब भी नहीं, म्हारा के काम। दूर ते राम श्याम थी, को फोन नंबर उनके म्हारे धोरे थे ना, को और फालतू की बातचीत नहीं थी। कोई भी न्यू बता दो कि भाई कदे उनका बाहर ना खड़ी देखी हो, उनके घर गई होई, जाकर देखी हो, खूब आया जाया करती, अपनी बाहण के रह के भी आया करती। कदे भी न्यू बता दो कि उनके घर आ गई हो, कदे उन ते बातचीत करके देखी हो, कदे उस छोरी ते बातचीत करती देखी हो। और दूसरी रही बात, उस छोरी धोरे फोन भी नहीं था, तो भाई फिर किसने भजा दी भाई वा? हमने भजा दी पूरी। पहला तो भाई उस छोरे ने मारण खातर पूरा हरासमेंट तो वो मेरी बाहण का छोरा कर रखा था बे। जो ये बाहण बूझे के हो गया, के हो गया, बे मेरी बाहण का एक छोरा था जिसके मेरी बेटी रहवे है, उसने सुसाइड करया है बे, सल्फास खाई है। और अपनी माँ ते उनके नाम भी बताए हैं, अक इन इन ने मेरे ते ये बात कही है, म्हारे ज्यां ते मन्ने यो कदम ठाया है। रोवे था और बतावे था अपनी माँ ने, पर बताई कब? जब उसने खा ली थी। बिना खाए बतावे तो किमे जापता भी था, किमे बात भी थी। खा के बताए पाछे के बने था बे, और फिर खा भी घणी ए ली थी। सल्फास का सबने बेरा है, के हो है, के ना। मन्ने तो खैर देखो राय पर सुनी है, मन्ने तो कोई आज तक खाए नहीं देख्या है। और जहर तो भाई जहर हो है, के घणा और के थोड़ा। उस माँ के क्यूकर सबर आवे, उए ओए का ना आवे। और जब किसे के वजह ते जिसका बालक जा रहा है, उस माँ के सबर आवे है। और फिर उनने ना हरासमेंट करण लाग रहे ऊपर ते, गैल मैं भी कर रखी हूँ। न्यू कहें, इसकी रिपोर्ट देंगे, दो रिपोर्ट दो। मैं भी न्यू चाहूँ तो मेरी रिपोर्ट दो, थाने जाओ, फिर मैं बताऊंगी तमने के रिपोर्ट और के थाने हुए हैं, तम रोओगे। इसका मतलब छोरा तो मार दिया, उड़े तो कर दिया तमने नाश। इब तम न्यू सोचो हो, या भी अपने घर का न्यू नाश कर ले, या भी मर जा। हरासमेंट और मतलब मेरे ती मेंटली डिस्टर्ब पूरी कोशिश कर रहे हैं वह खा या मर जा। वा औरत नू चाहवै है या भी मर जा। बात सुन कान खोल कर, तू किसके की चढ़ाई है या तेरी खुद की है, तन्नै कहूँ कान खोल के सुन ले, आगा तेरा है अर पाछा मेरा है। तेरा जी करे जड़ै चाल, जड़ै तू करया, ठीक है। जिस धोकै फोन करया है ना, वह जो तू धमकी दवावै है कि न्यू कर द्यांगे, न्यू कर द्यांगे, सारी डिटेल है मेरे धोरै। तू के देगी, मैं दूंगी पुलिस नै तो डिटेल, ठीक है। हरासमेंट मैं कर रखी हूँ, तू कोन्या हो रही। अपने कर्म हैं, कर रही है तई भुगत, दूसरा नै ब्लेम क्यों दे है? बालक तो तेरा है, दूसरा नै ब्लेम क्यों दे है? अर फिर जब आगला ले जाणिया न्यू कहण लाग रहा है कि उसकी माँ नै सारा बेरा था, थामनै क्यों ब्लेम करे है वा? अर गलती वो छोरा कर गया मेरी बाण आला, मरे तो था, इसा काम कर जाए, घर तो जळ्या, मूस्यां कै तो आँख हो जाती। वीडियो बना जाए, अपनी माँ धोरै फोन करण तै तो अच्छा वीडियो बना के गेर देता, सुसाइड नोट लिख देता, उनके नाम लिख देता जिन तै हरासमेंट हो रहा था और उस पर प्रेशर बन रहा था इस चीज़ का, जिस तै वो मेंटली डिस्टर्ब हो रहा था। जब इन्नै न्यू बेरा लाग गया अक हाँ, किसे के बालक पै आंगली ठाए का के वो होया करे। अर वा तो मेरी बाण ठंडी है, मन्नै तो बेरा ही ना था कि इतनी बात और ये कहानी हो रही है। मन्नै तो बेरा ही जब पाट्या जब घर का कति नाश हो लिया, बात आड़ै तै नू चाली अर नू होई है, जब छोरे नै यो काम करया है। ना जापता तै जिंदे जी बंध जाए, मरण की के जरूरत थी उसनै? थारा के गया, वो तो अपना ही उजाड़ गया। थारा के फर्क पड़या है? बता, तेरा के फर्क पड़या? तू काला दुपट्टा ओढ़ कै हांडै, तेरे के फर्क पड़या? फर्क पड़या है उसका पड़या है जिसके घर का ताला मुंद गया। अर कर ले पंचायत, जा कर पंचायत, तेरी उ पंचायत नै भी देखूं। अर इब करवाइए, तू किसका फोन करवावेगी? इब तई तो न्यू चुप थी, मखा मेरी बाण कै पहला ए भतेरा हो रहा है, रहण दे मासी माँ, चुप रह जा, चुप रह जा, चुप रह जा। तेरी रोज की नई नई बात, म्हारै गोली लेके आया था, म्हारै न्यू लेके आया था। फिर तू किसी, तेरे घर बालक गोली लेके आ रहा है, तू उसके माँ तई न्यू भी कहण जोगी कोन्या अक तेरा छोरा, कुछ तो शर्म कर ल्यो। अरे जीते जी की तो कदे इज्जत ना करी, इब तो शर्म कर ल्यो। उसकै झूठे ब्लेम लाओ तम इब भी, जाए पाछे भी, इब भी सब्र कोनी। मतलब कत्ती नू चाहवै हैं अक इसकी या माँ भी मर जाए, इनका पूछा फेर हो जा। तमनै ना दिखा है आत्म के घर का कुछ, तमनै आड़ै रूंग भी नहीं दिखणा चाहिए। थारी सोच हो रही है या, यो परमात्मा ज्यूकर करेगा, वा तो नू बनेगी। अर कोशिश थारी मेरे तई भी खूब हाथ घल रहे हैं, अक या भी मर जा अर इसकी भी रांद कट जा। अर वा वीडियो जो मन्नै करी है ना प्राइवेट, वो आगले की इज्जत अर शर्म तै करी थी, ना कि तेरी धमकी तै। अर आज या वीडियो तेरे खातर बनाऊँ और तेरी धमकी खातर बनाऊँ, या गादड़ धमकी किते और चलाई और किते और दिए, ठीक है? तू न्यू कर, पहला रिपोर्ट दिया थाणा चढ़, तू कर के सकै है? तन्नै रिपोर्ट उसकी क्यों ना दी? जड़ै देण की थी उड़ै क्यों ना दी? म्हारा के दाखला थारे काम म्ह अर थारे छोरी बाजण म्ह अर के मकरण में, म्हारा के दाखला है? हमनै क्यों ब्लेम कर रहे हो? गाड़ी किराए पर दुनिया करके ले जाए, अर मैं कोई पहली बार करके लेगी हूँ। अर बात करनी है ना तो सीधू सीधी कर, मेरे ते किसे की धमकी दवाण की कोई जरूरत ना है। मैं ना डरती किसे की धमकियां तै, ठीक है? ना तो कदे गलत करया अर ना गलत सह्या अर ना सहूँ मैं, ठीक है? अपने घर में अर अपने ठिकाने पर, अपने उस पर हूँ। तेरे बरगी छपरियां की सुण के जब मरूँ अर तो मन्नै तो मरी नै कई साल हो जाए। तेरे बरगी के जाणे दुख नै, के दुख चीज होवे है। तमनै तो सदा ए न्यू चाहिए एक दूसरे कै ताले बैठ जाओ। और सोचा है कुछ इस तै न्यारा? अरे जिसकी मैं आज तक देहळ गई ना, कदे मेरा फालतू लेणा ना, देणा ना, बोलणा ना, चालणा ना, तम तो मेरा भी हाथ लेओ, उस छोरे का तो तमने लिया, चलो। अर उस बेचारे ने के बेरा, गाड़ी मैं करके ले जा रही, सब कुछ मैं करके ले जा रही, उस बेचारे ने के बेरा इन बातां का? और दूसरी, अगर बेरा है, कुण किसने बजा देगा? बजा देगा कोई? आज के जमाने में देश बाजे है, कोई नई बात ना हुई थी या। रोज की नई नई कहाणी आवे सुनण में, उड़ै या बण री, उड़ै या बण री, उड़ै या बण री। ठीक, पर या बात तो पहली ए बार सुनी है, इनने बजा दी। 21-22 साल का बालक इतना नासमझ हो है, अर जिसके ब्याह ने 3 साल हो रहे, अक उसने कोई भी बजा देगा, उसमें खुद की समझ कोन्या। अर जिस धोरै फोन नी, तो कितना मास्टरमाइंड है वो बाजणिया, जिस धोरै फोन भी नी, फिर भी इतनी सेटिंग कर कर कित का कित का छोरा अर किसकी गैल कित कित भाजी, वा किसे की बजाई ओड़ी है। अर इब शर्म भी आवे है। और बात सुन, अगर कहेगी तो जवाब भी दूंगी ना। मन्ने थारे मुंह लागण की कोई जरूरत कोन्या, ना मन्ने कोई शौक थारे मुंह लागण का, ना आज तई था और ना आज है। 3 साल हो गए वीडियो बनाती ने, ब्याह में भी सारी चीज थी, मन्ने कदे थारा कोई एक्सप्लेन ना करवा रखा कि ये वह है, इनने देख लो, ये वो है और वो वो है। ठीक है, अचानक तो वीडियो में, कैमरे में कदे आए हो तो आए हो ना, मन्ने कदे स्पेशली थारा कोई वो नहीं दिखा रखा, ना कोई थारा इंट्रोडक्शन दे रखा, तम के हो और के नहीं, क्योंकि मन्ने थारे तै कोई मतलब ना, कोई लेना ना देना ना। मन्ने अपनी भाण तै मतलब, अर घणा जी करे डट जा, 4-5 दिन में ही उड़े आऊंगी। उड़े फेट लिए, मैं स्यामी आऊं, उड़े कर लिए, के गोली मरवाओगी तू मेरे, ठीक है? अर रिपोर्ट तू कोनी, मैं ही दूंगी। हरासमेंट मैं कर रखी हूँ, मेरे पे पूरा वो कर रखा है। अक हाँ, या भी जो वो छोरा कर गया, इब या भी वो एक काम करे, पर मैं करूँ कोन्या। वो गलती कर गया, उस आली गलती मैं करूँ कोन्या। ठीक, उसकी गलती नै इब ये बालक, उसकी माँ और उसकी भाण भुगतेंगी। चलो ठीक है, मैं तो आड़े हूँ, लागे है सबने भाई दूर हूँ। दुख तो देखो भाण का कम नहीं है। अर कोशिश करूँगी मेरी भाण भी हिम्मत करे इस दुख तै बाहर आण की। भाई टाइम लागेगा एकदम तै तो ना, बहुत सारी भाणा के फोन आवे, बेबे ने हिम्मत दिए। बे हिम्मत तो देखो आती ही आवेगी, एकदम तै तो ना आवे। और या तो इसी डाली टूट ज्या है बालक आली अपनी, न्यू कहा कर आदमी का दुख बालका के सहारे खेया जा, बालक हो जाएंगे मेरे। अर जब वो बालक पाल पोस के न सारी वो हो के न, अर जब यो काम बन ज्या तो न्यू ला ले उस माँ के बचे के है। अर वे बेटियां तो किसके नाम चाले हैं, आगल्यां के चालेंगे। Our new कहा कर बिना होए रोए किसने हैं, इसी भी हैं भतेरी जिनके भाई जन्म तै ही कोन्या, पर वे बाणे हों, जो ठाणे हों कि मैं चीज हो, कि मैं अड़चन आवे, उन भाणा ने भी बूझ के देख लो, उनके वे बिना होए भी कितने याद आवे हैं। अक आज म्हारा भाई होता तो आड़े खड़ा रहे। हमने भी बेरा है भाई बिना, हमने भी कितना दुख होया है। म्हारा भी याणी उम्र में भाई गया था, हमने उस दुख का बेरा है, भाई बिना भाण ने के दुख होया करे। Our new ला लो, इसने तो यो भाई 12 साल का था मेरी भाण का, जब वो उनका पापा गुजरया था। रवि के पापा की ढाल उसके भी खेत में छाती में दर्द उठ्या था। चलो, उसका तो दुख सुख पा के न, टोटा नफा करके न काट लिया था भाई अपना। हो गए थे बालक स्याणे ठीक से। न्यू कह बोल्या, कर्जा था उसके ते। अरे कर्जा किसके कोन्या? अरे इसा तो कर्जा भी ना था उसके। तम जीण लाग रे, तमने इतने किल्यां के फूक मार दी, तम तो ना मरे, उसके खूड तो ठिकाणे पे हैं। अरे इसा तो कर्जा भी कोन्या, लेना देना, हिसाब किताब अपने घर का सबका हो जाया है। घर भी बनाया था, ब्याह भी करया था, भाण का भी करया था, के ना लागता उनके ऊपर, के बाबू था। कर्जा भी हो जाया कर घर, अर तमने के तारणा था, बोल्या कर्जे तो मर गया। तम थारे किल्यां के फूक मार रे, ओ नहीं मार दे फिर अपने के, उसका भी उतर जाए। के कुण सा किसे और के थे, वो भी बेच लेवे। मतलब अपनी भूंड ढकण तै ही कुछ भी मुंह में आवे है वो ही बके हैं, जो मुंह के आगे आवे है वो ही बके हैं। जिसका जो मुंह पर चढ़ जा है वो उसे तरीके की बात करे है। जवाब तै घणे सुथरे देणे आवैं हैं, ठीक है, पर टेम ना रह्या देण का, ठीक है, क्योंकि काम ही इसा हो गया बे। इब तो अपणा घर, घर का भी काम और ये सरका लूँ, डगा लूँ, वो ए बहुत है। ये जवाबदारी देणा, सफाई दूँ, नहीं, मन्नै जरूरत ना, हमनै जरूरत नहीं किसे तै सफाई देणा, एक्सप्लेन करणा, क्यों करणा? हमनै अपणे बाळक का बेरा नहीं। म्हारा ओड़ कुणबा, हमनै देवर जेठां के सारे बाळकां का न्यू बेरा, म्हारा कुणसा बाळक किसा अर के काम कर सकै। तो उन्नै नहीं बेरा अपणे बाळक का, म्हारा बाळक के काम कर सकै अर के नहीं है। पहला वो टॉर्चर करया, खूब हरासमेंट कर राख्या सारी बातां तै, कति मेंटली डिस्टर्ब कर राख्या सारी उन तै। अपणी माँ तै सारी बात कह के गया है। एक पड़ोसण भी धोरै सुणन आळी है ये बात, तो मेरी भाण तो एकली झूठी हो ज्या। अर के झूठी होवेगी जिसका बेटा ए जा लिया। अर फेर वा सबर कर रही उस चीज का, कुछ बोलती भी नहीं। इसी माँ पावै है जो कुछ भी नहीं बोलती, सब कुछ बेरा होते होते भी कुछ नहीं बोल रही। अर फेर भी उससे अपन वही वो छोरा गया तो इब आके मेरे पै आंगली ठा दी। मतलब भाण का तो क्यूकर नाम ले। उन चीजां में कट्ठे तो हम थे, तो पहला वो छोरे का ले दिया, इब वो छोरा कोन्या जड़ तै खो दिया, इब न्यू जाणै इसका ले दे, इब इसके पाछे पड़ ले, इब इसका करा दो तम। न्यू ना हो, यो परमात्मा तो चाहे मन्नै तड़कै ठा लियो, पर यो छोरे आळा काम मैं करूँ कोन्या, जो वो कर गया। अर थारे बरगे गंदा के कहे तै, मन्नै अपणे बाळक दिखै हैं, घर दिखै हैं, सारी चीज दिखै हैं। अर इसी बाहर ना बैठी, तू धमकी देगी, अर मेरा, तू जो करेगी वो बैठे कटाकट हो जाएगा। यो सोशल मीडिया है, मर्यादा में रह के बात करूँ थोड़ी ही, ना तेरा डर क्याहें का कोन्या मन्नै। यूट्यूब के गाइडलाइंस है जो मैं शब्द यूज नहीं कर सकती थोड़े ही, ना तेरे तै बस शब्द यूज करूँ है माड़े। अरे बता दिए जिसनै बतावेगी, करवाइए फोन तू जिसका करवावेगी, ये धमकी दवाइए तू। इब तई तो चुप थी, वा वीडियो प्राइवेट करे पाछे भी मैं चुप थी। मखा चल ठीक है, उसने कह दिया, मैंने प्राइवेट कर दी, कोई ना, चलो। उसके बावजूद भी तू और ब्लेम करे और कुछ कुछ कह है, तो इब डिलीट करवा लिए, तू के करवाओगी? हाँ चाल, तू थाणे चाल, जितनी मर्जी हो उड़ै चाल, उड़ै तैयार हूँ, देखांगे तेरे थाणे आळे म्हारा के करेंगे और तू के करेगी, ठीक है। खा के नै आगली के छोरे नै इब तू धमकी दवावै है, डूब के मर जा किते जोहड़ कुआं तनै पांता हो तो। इतना तेरे पै गाम का थूक पड़ लिया ना, लुगाई शक्ल ना दिखावै, घर तै ना लिकड़ै, करके घर का नाश। इब तो टिक ज्या, इब बचे के रह्या उस घर में, बता के बच रह्या है। जीवेंगी इतणा, इतणा रोवेंगी माँ बेटी, जीवेंगी इतणा। रोवे नहीं, मेरी बेबे तो तड़पै है, तेरे फिर भी शांति नहीं, तेरे फिर भी शांति कोन्या। अर शर्म उन लुगाइयां नै भी आणी चाहिए, उस धोरै सुण के वो उस धोरै बतावै, डूब के मर जा। देखो के हो रही है, वो गुण गाण ताण जा। वीडियो नहीं बन रही बे, मेरा फोन हो रहा कति खराब, बस टेम्परेरी रह रहा है, तो वीडियो रुकण लाग गई लास्ट में, और वीडियो बनती कोन्या। और या ए बात है भाई, बार बार मेरे पै बूझियो भी मत ना, मैसेज भी मत करियो, क्योंकि ना तो या इतनी सुथरी बात है कि मैं बार बार बता सकूँ, और ना मेरे में हिम्मत बे, ठीक है, बताण की। हाँ, मैं तमने बार बार बताऊँ के है, क्यों है, के है। बेरा तमने सारियां नै है, दूर दूर तै सब नै बेरा, गाम गाम हर एक बात जा रही है। जब सब गोड्डा नू आके गए हैं, तो मेरे तो एकले बताए तै तो कुछ या बात फैलै कोन्या, मेरे बताए तै फैलै, क्योंकि कईयां कै यो दर्द भी है, अक तू क्यों बतावै? भाई, मैं बताऊंगी, मेरी भाण का छोरा जा रहा है, जिन्नै ना बेरा उन्नै बताऊंगी, मेरी भाण का घर उजड़ रहा है। मस्सी में अर माँ में कोई फर्क कोन्या। तो बे, या ए बात थी। आगे तम इन बातां के मैसेज भी मत करियो और ना पूछियो अक के है, या वीडियो देख लियो। और जो मेरे पर्सनली हूँ ना, सब नै बेरा है किस वजह तै होया है, के होया। तो यो ही है।